रिकॉर्डिंग बाय सरगम स्टूडियो बोधगया। एक साथे पढ़ के सयान होनी गे छौड़ी जाके ससुरारिया भुलाइए देनी गे छौड़ी जाके ससुरारिया मुआइए देनी गे छौड़ी जाके ससुरारिया जाके ससुरारिया छौड़ी जाके ससुरारिया जाके ससुरारिया छौड़ी जाके ससुरारिया मुआइए देनी गे छौड़ी जाके ससुरारिया भुलाइए गेली गे छौड़ी जाके ससुरारिया जाके ससुरारिया भुलाइए गेली गे छौड़ी जाके ससुरारिया। नदिए किनारवा बैठी खैले हानि का शाम मथवा पर हाथ धर के देले हानि बाचन देले हानि बाचन नदिए किनारवा बैठी खैले हानि का शाम मथवा पर हाथ धर के देले हानि बाचन बताइए देते गे सोना कैलियो कौन का सुरावा बताइए देते गे जानू कैलियो कौन का सुरावा जाके ससुरारिया भुलाइए गेली गे छौड़ी जाके ससुरारिया। तोरा मानल यग छौड़ी जन्मों से ज्यादा गे कैसे बदल लेनी अपन तू इरादा गे अपन तू इरादा गे तोरा मानल यग छौड़ी जन्मों से ज्यादा गे कैसे बदल लेनी अपन तू इरादा बसाइए लेनी गे छौड़ी अपन परिवारवा उजाड़िए देनी गे तू सुनील के घर दुआरवा एक साथे पढ़ के सयान होनी गे छौड़ी जाके ससुरारिया भुलाइए देनी गे छौड़ी जाके ससुरारिया मुआइए देनी गे छौड़ी जाके ससुरारिया मुआइए देनी गे छौड़ी जाके ससुरारिया भुलाइए गेली गे छौड़ी जाके ससुरारिया।